ये गेंगरुआ हा सामान्य अवस्था में मोर जूता के साइज, मतलब 10 नंबर के जूता के साइज 1 फीट के रहिस हे, जौन ह जब रेंगत रहिस हे त ओकर ले डबल हो जात रहिस हे, यानी 2 फीट के हो जात रहिस हे। The Hindu म छपे एक समाचार के मुताबिक भारत म सबसे लंबा गेंगरुआ जौन पाए गे हे, तौन ह 3 फीट अउ कुछ सेंटीमीटर के पाए गे हे। तो वो हिसाब से हमन जौन ये गेंगरुआ देखेन, तौन ह जौन भारत में लार्जेस्ट अर्थवर्म पाए गे हे, तेकरे के लंबाई के लगभग के रहिस। अउ ये गेंगरुआ ला हम देखेन कान्हा के मोगली रिसॉर्ट्स म। दक्षिण क्षेत्र में, यानी दक्षिणी राज्य मन में लंबा गेंगरुआ पाए गे हे अउ बाकायदा मीडिया हा 2 फीट से 3 फीट तक के जौन गेंगरुआ पाए गे हे, जौन वैज्ञानिक मन एला जनता के आघू में ये समाचार ला लाए हें, तौन ला बहुत प्रमुखता के साथ समाचार मीडिया मन हा प्रसारित करे हें। त हम ये ला मीडिया हमला प्रसारित करही, हमर नाम ला छापही, आगे बढ़ाही, ऐसे उद्देश्य से हम तो बिल्कुल नहीं सोचे रहेन। हम ये गेंगरुआ ला पाएन अउ दूसर दिन भी ये गेंगरुआ हमला वही कार पार्किंग में नजर आइस, त हम सोचेन, भई, बेचारा ह जियत जागत रहे कहिके हम एला उठाएन अउ एला वही जगह तीर में जौन डबरा असन खोदाए हे, तौन में फेंक देन।